जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, ये सबेरे सबेरे के बेरा हे, सबेरे सबेरे बनत हवे, देख सकथो आप मन ह, कुम्हड़ा अउ मही के साग। आलू बरबट्टी के साग बना हों टिफिन बर, सूखा वाले बनाए रहूँ, ओकर बाद फिर थोड़ा चपचपा करे हों ओला, अउ ओकर बाद फिर एकरा बनत हे खट्टा वाले साग। अब बोलत बोलत, एडिट करत करत घलोक मुंह में पानी आत हे। जी हाँ संगवारी हो, बहुत दिन बाद में कुम्हड़ा लेके आ हों, त खट्टा रखाए रहिस एकर वजह से। त चलो फिर रोटी वोटी तो मैं हा टिफिन में डाल रहे हों लइका मन बर। अब ये अतना कन बचे हे, जेला खा लिही, है ना। त चलो फिर लइका मन ला छोड़थन, स्कूल जावत हो मन हा। त एकरा लइका मन तैयार हो गए, आज सोनम भी स्कूल जात हे, ओकर भी पहला दिन हरे। त ये वीडियो एक याद रही पहला दिन के ओकर, ऐसे करके मैं हा थोड़ा से छोटे से क्लिप जो है ऐड कर दे हों। थोड़ा ही मैं बना हों, ज़्यादा बना ही नहीं पाए हों आज, काबर कि एती तेती खपरा के काम चलत ना, त ससुर जी भी आ रहिस हे, त खाना पीना बनाना रहिस हे, तेकर वजह से। त एकरा लइका मन जावत हवे स्कूल, त बस तक के ओकर पापा छोड़ के आही। त चलो फिर छोड़ के आथे, तब तक के मैं अपन काम में लगथौं। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, मैं अपन ब्लॉग जो है सवेरे से ही शुरू कर दे रहे हों। आज आय 16 जून, त 16 जून के लइका मन के स्कूल भी चालू हो गए। त छोटे से एक क्लिप मैं हा लइका मन के स्कूल जाए वाले आप मन के बीच में शेयर करे हों, काबर के बहुत ज़्यादा हड़बड़ी की वजह से जो है ज़्यादा कुछ तो मैं हा शूट नहीं कर पाए हों। और आज कल रात से ना पूरा मतलब बहुत समय तक लाइट हा जो है बंद रहिस हे, त रात को शायद तक के 2 बजे के आसपास आइस हे, त अच्छा से नींद भी हमर मन के कंप्लीट नहीं हो पाइस हे। तेकर सेती लइका मन भी रात भर अच्छा से सोए नहीं है, और सवेरे जो है 4 बजे के उठ के काव्या कहत, "मम्मी मोर स्कूल है, स्कूल है," ऐसे कहिके, त मोला भी उठा दिस। थोड़ा बहुत नींद पड़त रहिस त आज जो है थोड़ा से मतलब नींद पूरा नहीं होए ना, त ठीक भी नहीं लगे, है ना। ये कौन कौन मानथो बताओ जरूर, नींद कंप्लीट रहिथे तभे अच्छा लगथे। त एकर अभी देख सकथो लोटा रखा है, अभी मैं पानी पिए हों तेकर सेती। अउ अभी बस मैं हा झाड़ू पोछा करके होत हों फ्री, अउ अभी बजत हे 12 के आसपास। त अभी मैं बनाहूँ दोपहर के खाना। सोचत हों खाना बनाए के बाद नहाऊँ या फिर नहाए के बाद बनाऊँ। त अउ गर्मी तो लगथे, जैसे कि बना के नहा लूँ, ऐसे कि सोचत हों, काबर कि सब्जी भी बनाना है, सब्जी खत्म हो गई है, नहीं तो फिर सुबह के सब्जी बचे रहिथे ना, त ज़्यादा टेंशन नहीं रहे। त चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में, देखथौं का करथौं तेला, आज के रेसिपी का जाही, का बनाहूँ तेला। वैसे एक रेसिपी है वो भी जा सकथे, या फिर आज कुछ और बनाहूँ वो भी जा सकथे। त साफ सुथरा हो गए सब जगह हा, देख सकथो आप मन हा। अउ किचन ला भी कर दे हों। अउ आज चलत हे हमर घर छानी वाले काम। त छानी वाले काम मतलब चाचा ससुर ला बुलाहन के केहों ना, त सीट लगात हे खपरा में, त वही काम जो है चलत हे। काबर कि बेंदरा मन के मारे ना हमन एकदम ज़्यादा परेशान हो गए हन। अउ ओकर सेती सीट लगवा देथन, काबर कि बेंदरा अतेक कूदथे, अतेक कूदथे कि जो है खपरा ह बाचे नहीं, तेकर सेती सीट ही लगवा देना उचित है, इसे के सीट ही लगवा दे हन। इहाँ पंखा चलत हे, शायद मोर आवाज़ अच्छा से आप मन ला नहीं आत होही। त जो गुड़िया आए हे ना, देवर बेटी, ओला मैं हा नहला देथौं, अउ लइका मन स्कूल चल दे हे, त वहू बोरियात हे, वो कहात हे कि मम्मी चल नहाबो, तेकर बाद हमन ह खेलबो, ऐसे कहिके, त ओला भी थोड़ा सा समय देना है। रूम साफ सुथरा है, पर ये थोड़ा बहुत कपड़ा अस्त व्यस्त पड़े, ओला मैं हटा देथौं। साथ ही साथ म चलो आप मन ला दिखाथौं का काम चलत तेला। त संगवारी हो, ये देख सकथो आप मन ह, एती टीना के काम चलत हवे। अब ये टीना मन ह जो है लगत हवे, यानी कि सीट ह लगत हवे खपरा वाले में। त खपरा पूरा टूट गे हे, त जतका भी खपरा हे, ओला बीच में रचे जाथे अउ बाकी में टीना ह लगत हे। त चलो फिर चलथन किचन म। एकर देख सकथव, ए ह शायद कहात रहिस कि रखिया के नार हरे के कई झन, पता नहीं, ये लइका मन इसने बोदे उग गे हे, त मैं आप मन ला उही ला दिखावत रहेंव। अउ बढ़िया हरियाली रहिथे ना, त अच्छा भी लगथे। नीचे में ही के हवे, नहीं त छत में रहितिस ना, सब वो सुखा जतिस। किचन भी साफ हो गए हे, किचन ला मैं कल अच्छा से साफ करने वाला हूँ, यानी कि आज आप मन देख लो, ओकर बाद जब नेक्स्ट वीडियो आही ना, ओमे आप मन देखो, बहुत कुछ बदल गे रही किचन में, है ना। त का का चीज बदलही, जरूर से देखो, है ना। त चलो फिर, ये देखो, सब साफ सुथरा अच्छा लगत हे। लइका मन स्कूल गे हे, अउ एकर मस्ती ला देखो, बहुत अति करत हवे, नहा धो के कहात हों, नहात नहीं हे। ये मेचका घुस गे घर में संगवारी हो। त देखियो ना आप मन ह, सब जगह हो गए हे बढ़िया से साफ सुथरा। अभी दोपहर के काम बुता बचे, यानी खाना पीना, तो वो सब ला कर लेथौं। ओकर बाद फिर लइका मन ह भी आ जाही, लइका मन के छुट्टी हो जाही दोपहर तक के, काबर के अभी शुरुआत है, त जून में कम से कम जो है पूरा टाइम नहीं लगा सके के, त लगभग दोपहर तक के हो जाना चाहिए छुट्टी। त देखथन, हो सके ले बर जाहूँ त ब्लॉग शूट करहूँ। अउ आज जो टीना के काम चलत ना, त वो बहुत ज़्यादा आवाज़ करत हे, काटत वाटत हे, त एकदम ज़्यादा शोर होथे, का बताऊँ। अउ ये लइका ल देखो, बहुत ज़्यादा शैतान हे। दिन भर शैतानी, मोर मशीन ला पूरा चला चला के बस शैतानी करत हे, एला फंसात, ओला फंसात। त चलो फिर मैं बना लेता हूँ खाना, फिर आप मन से मिलता हूँ, है ना। ये देखो एकर मस्ती ला, बिक्कट बदमाश हे ये, बस अइसनेच काम करत हे, पट्टा ला निकाल दे हूँ तेकर सेती। त संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 3:30 के आसपास। अउ जैसे कि सवेरे से मैं अपन ब्लॉग जो है शुरू कर दे रहे हूँ, ओकर बाद आगे के ब्लॉग नहीं कर पाए हूँ। त नहा खोरे के बाद म मैं अपन जो है वीडियो, रेसिपी वीडियो डाले बर जो है लग गे रहे हूँ। ओकर बाद फिर लइका मन ह 2:30 बजे के आसपास आ गे स्कूल से, अउ अभी लइका मन बाहर म करत हे होमवर्क। त चलो फिर आप मन ला ओमन ला दिखाहूँ कि का करत हे ओमन ह स्कूल से आए के बाद म। सोनम भी अब स्कूल जाना शुरू कर दे, 2 दिन हो गए 16 तारीख से, त ओकर भी एडमिशन जो है अभी हो जाही, मतलब करवाए नहीं है। त ये देखो, अभी मैं बैठत रहूँ ना, मोर क्लेचर, मोर पसंद वाले क्लेचर ह टूट गे, बैठे हूँ जैसे, अउ देख नहीं पाए हूँ। यही होथे, कपड़ा में दबे रहिस हवे, एकर वजह से टूट गे। मोर जी बिक्कट अखरथे, काबर कि मोर से क्लेचर सबसे ज़्यादा टूटथे, अउ सबसे ज़्यादा काम जो है मोर क्लेचर के ही रहिथे। त आज इस मीशो से मोर कुछ पार्सल में गे हूँ कि अलग से ओकर रिव्यू वीडियो नहीं बना के इही म डाल देता हूँ। त चलो फिर किचन में रखे हूँ, किचन बर ही मंगा हूँ। त देख लो आप मन हा कैसे आहे प्रोडक्ट। ओला एकदम छोटे से, मैं सोचे रहूँ कि अलग से बना दूँ करके, फिर वही फिर वीडियो अलग अलग हो जाथे। आज सोचो कि ब्लॉग में ही डाल देता हूँ कि एक मतलब। त चलो फिर चलथन किचन में, पहले दिखाता हूँ लइका मन करत का है, फिर चलबो किचन में, है ना। त एकरा चलत हे लइका मन के पढ़ाई लिखाई। अउ ये देखो सोनम गे रिहिस हवे आज पहला स्कूल। त आए के बाद म लइका मन ला तो पहला दिन जो है ज़्यादा कुछ नहीं है करे, पर स्टैंडिंग लाइन, स्लीपिंग लाइन, यही सब चीज़ जो है दे हवे। त ओला बढ़िया से बनावत हवे, देख सकत हव आप मन ह। ओकर मामा जो है होमवर्क करावत हवे। अउ वो ह जब बना डरिस तहन ताली पीटत हे, एकदम खुश होवत हे। एकरा देख सकत हव आप मन ह, काव्या भी अपन पढ़ाई कंप्लीट करत हे, ओला टेबल मिले हे, त ओह टेबल ला जो है लिखत हे। त बहुत ही सुंदर ओकर राइटिंग में सुधार आइस हे। अउ अभी तो पहला ही दिन हरे, फिर भी वो लिखत रहिस हे, ऐसे नहीं कि गर्मी छुट्टी में कुछ भी नहीं करत रहिस हे, करत रहिस हे। एकर वजह से पहली ज़्यादा ही मोटा मोटा भद्दा भद्दा बने। मैं आ गया हूँ किचन में, अउ आज मीशो से का मैं मंगा हूँ, का चीज आहे, चलो आप मन ला दिखा देता हूँ। त आज जो मौसम है, मौसम की बात करूँ तो बहुत ज़्यादा घाम है। अभी 2 दिन तक के अच्छा खासा मौसम रहिस हे, थोड़ा से नमी वाले, बारिश वाले, है ना। त आज मीशो से आहे, ये देखो आप मन ह, अतना बड़े बॉक्स में का आहे। चलो आप मन ला सीधा निकाल तो डरे हूँ, सीधा दिखा देता हूँ, है ना। त एक खड्डा ला रखथन साइड में, अउ दिखात हूँ आप मन ला, ये देखो। त ये मैं मंगा हूँ, मतलब एकरा जो कांच वाले, एकर से पहली मैं हा जार मंगाए रहूँ ना छोटे छोटे से, त वो जार ला एम रखे बर एला मंगा हूँ स्टैंड ला मैं हा। त ये स्टील के हरे, अउ स्टेनलेस स्टील है, बहुत अच्छा है, देख सकते हो आप मन हा। अउ दिखाए गे रहिसे बड़े, पर वैसे दिखाथे त हमन ला लगथे ना, जूम करके फोटो डाले रहिथे का कि बड़े आही, त बड़े आही से टाइप के लगथे, पर ये उतना बड़े नहीं है जितना दिखाए गे रहिसे, एकदम छोटे साइज के ही आहे, देख सकते हो आप मन हा। मैं सोचे रहूँ पूरा 12 पीस है, 12 पीस है माजी करके, त देखो आथे कि नहीं आए। जब मैं स्टोरेज मतलब स्टोर करहूँ, एमे रखहूँ एकर ऊपर, ओकर बाद फिर आप मन ला दिखाहूँ। त ये देखो दो खंड की है, एक नीचे में है, एक ऊपर में है, अउ ठीक ठाक है। त मोला एहा ठीक ठाक लगिस हवे, थोड़ा से बड़े सोचे रहूँ, पर वैसे नहीं, इसे 300 रुपया के आसपास के, मतलब 294 रुपया के हरे ह। त 294 रुपया में अगर प्लास्टिक के लेते त बहुत बड़े आ जातिस, पर ठीक है, स्टील के हरे ह, हमेशा के लिए है, है ना। कुछ भी चीज आप मन ह एम रख सकत हो, बर्तन वर्तन, मतलब छोटे छोटे से बाउल वगैरह भी एमे जो है रखे जा सकते हैं। त ये रहिस आज के मोर शॉपिंग, मतलब पहली से ही मंगा ले रहे हूँ, त मोला अच्छा लगिस इसे करके मैं है ना मंगा लूँ, काबर कि मोर रखना भी रहिस ना। त त अभी मैं सोचत हूँ बहुत सारा जो डब्बा उब्बा दिखत ना, सब ला हटा दूँ और थोड़ा बहुत ही रखूँ ऐसे करके, काबर कि पूरा भर जाथे। किचन बड़े हे तब तो मतलब उतना ज्यादा नहीं दिखे आप मन ला, अगर छोटे रहतिस ना जगह भी नहीं रहतिस, ऐसे हो जाथे। पर सब में कुछ ना कुछ रखाए रहथे, कुछ ना कुछ सामान के ही रहिथे, मतलब काम के ही सामान रहथे। त ये रहिस आज के मोर शॉपिंग। एकर बाद चलो फिर शाम की तैयारी करबो, संगे मोला रेसिपी भी करना है। अउ आम के बर्फी वाला रेसिपी जो हो गए, वो शायद कल जा सकथे आप मन के बीच में, है ना? त ओला मैं ह कर दूँगी तो सोचत हूँ। अउ काबर के पापा ह लइका मन ला करात होमवर्क, अब हमर मन के ड्यूटी चालू हो गई है होमवर्क कराना, काबर के इतना दिन तक के तो बंद रहिस हे, स्कूल चालू हो गई, मतलब रोज के होमवर्क मिलना है लइका मन ला, अउ रोज के जो कराना है। ओकर बाद फिर हमन झगड़ा होबो, ओला कराही, ओला कराही सके के। काबर के पापा भी ड्यूटी जाथे, थक जाथे ना, तब बहुत चिल्लाथे कि अभी तक होमवर्क नहीं करा हस, तो यूट्यूब में लगे हस, ऐसे कहिके। त का करबे, सब ला मैनेज करे लगथे। अउ जैसे कि मैं सीजी ब्लॉगर ममता में एक पोस्ट करे हूँ, अगर आप मन नहीं देखो, जा वहाँ चेक कर लो, आप मन सहमत हो कि नहीं, या आप मन का सोचो, का चाहत हो, ओ कमेंट बॉक्स के जो कमेंट, ओम कमेंट करके आप मन बताओ, है ना, का चीज हरे, ओला मैं लिख देहूँ। त गर्मी बिकट ज्यादा है, बहुत ज्यादा है आज की गर्मी है। और बाहर एकदम धूप धूप संगवारी हो। काव्य पापा लाए मही बहुत सारा, त मैं सोचत हूँ कांदा रखा है, ये देखो जिमी कांदा, त एला उबाल के बना दूँ, इससे कहिके कल बनाऊँ, जहाँ तक हो सके ना रात को उबाल दूँ और रात को उबाल के फैला दूँ और कल सुबह बनाऊँ। जो है सबले ज्यादा सब्जी लगथे ना, टिफिन में भी लेना है, खाना भी खाना है, वैसे दो ठन तीन ठन सब्जी तो बन जाथे। त चलो फिर अभी के ब्लॉग, मतलब आज के ब्लॉग जो है अभी तक है, एकर बाद त चलो फिर संगवारी, मिलता हूँ आप से थोड़ा देर बाद, है ना। और अभी जो है खपरा उपरा टीना लगात हे, मतलब छानी में जो सीट आथे ना ओला, त चाचा मन अभी चढ़ही, अभी दोपहर के खाना वाना खाइस हे, और बनिहार जो लगा है ओकर मन चढ़ही, तब फिर शाम के चाय वाय या खाना पीना के फिर तैयारी जो है मोला करना है। त चलो फिर मिलता हूँ आप मन से बाद में। त जैसे मैं हा वीडियो ला बंद करत रहे हूँ, वैसे ऐसे संगवारी हो सोनम। अब सोनम भी आप मन से कुछ बोलहूँ कहात हे, बड़े दिन हो गए ना, ये अभी नहीं रहिस हे, गर्मी में गे रहिस अपन पापा करा, त ओकर पापा रहिथे बाहर में, है ना, आप मन हमेशा पूछथो, त ओकर पापा बाहर में रहिथे, त ये अभी गे रहिस हे अउ आए, बिक्कट डांट खाथे, या गलती करथे, खाथे नहीं सोनम, मैं डांटथों ना तोला, कैसे डांटथों? क्या हो गया? घरा नहीं आना है। क्यों? त सोनम ला मजा आथे ना, सोनम स्कूल जाथस त? हैं? मजा आथे? अउ रोज जाबे नहीं? देख रोज जाहूँ कहात हे, इसने होना चाहिए। काव्या भी ना अतनी छोटे रहिस तब से, मतलब 3 साल की रहिस तब से काव्या भी स्कूल जात हे। 3 साल से नर्सरी में डाल दे रहे हवन, अउ ये भी सेम टू सेम काव्या जैसे। श्रेयांश ला डाले ना तो लॉकडाउन हो गए रहिस हे, तो 1 साल ओकर नर्सरी जो है घरे में होइस हे, फिर वो एलकेजी से जाना जो है शुरू करिस हे। त अइसने होथे, छोटे लइका मन ला भेजना बहुत ज्यादा टेंशन रहिथे। घर में रहिबे माँ बाप तेला, है ना, त छोटे लइका मन हा जो है कभी कभी सो जाथे, कभी कभी कुछ हो गइस हे करके डर लगत रहिथे, बहुत ज्यादा डर रहिथे। त अच्छा है, स्कूल में पूरा जिम्मेदारी से जो है देखना चाहिए, छोटे छोटे लइका मन ला देखथे भी, त वो बहुत अच्छा लगथे। त ये बस, चलो संगवारी हो, फिर मिलता हूँ आप मन से थोड़ा देर बाद, है ना।